वय्कलं झीत सकसितं नं हपाः बीगु, उत्साह बीगु, झी नुगलय् हाकनं हाकनं झी परमेश्वरथाय् न्ह्यःने वनेत जिं झीत बांलाक अःपुइगु वचन बियादी। वय्कःयात थ्व ई बियाच्वना। झी पास्टर मंगलमान गुरुबायात थन ब्वनाच्वना। वय्कःयात ल्हाःपाः धयाः। सकसितं नं ज्वजलपा, जय मसीह, नमस्कार। छु भाषां न्ववाये? मैले नेवारी बाइबल ल्याएको छु, नेवारी बोर्ड भनेको कारणले गर्दा। तर जे होस्, नेपालीमा पनि, नेवारीमा पनि एक दुई कुरा म तपाईँहरूसँग बाँड्न गइराखेको छु। परमेश्वरको योजना, परमेश्वरको इच्छा, परमेश्वरको चाहना संसारको मानिसहरूको, वैज्ञानिक व्यक्तिहरूको भन्दा धेरै फरक छ। संसारय् च्वंपिं मनूतय् बिचाः, वैज्ञानिकतय् बिचाः, ततःधंपिं मनूतय् बिचाः स्वयाः परमेश्वर बिचाः, परमेश्वर योजना, उद्देश्य एकदमै फरक दु। व छु लय् धाःबलय् सारा संसारया मनूतय्त झीसं सुसमाचार न्यंकेमाः, सारा संसारया मनूतय्त प्रभुयात म्हसीके बीमाः, सकसितं नं अनन्त जीवन बीमाः धइगु खँ प्रभु येशू ख्रीष्टया इच्छा, चाहना, उद्देश्य, दर्शन, मिसन छु छु धायेगु व दक्वं चाहिँ खः। अय्जूगु कारणं यानाः संसारय् छु छु खँ वयाच्वनी, वयाच्वनी, गुलि नं पत्ता लगाय् यानाः नं च्वनी, तर नं उइसां नं तःधंगु खँ सारा संसारय् च्वंपिं मनूतय्सं प्रभु येशू ख्रीष्ट खास यानाः म्हसीकेमाः, खास यानाः विश्वास याके फय्केमाः धइगु खँ थन छगू चाहिँ खँ कनेत्यना। थ्व चाहिँ मत्ती रचित सुसमाचार 9 अध्यायया जिं 35 पदंनिसें, थ्व 35गू पदंनिसें कयाः 38गू पद, 38 पदसम्म म पढ्छु नेवारीमा। येशूं मनूतय्त माया यानादीगु छगू शीर्षक यो छ। ला, बत्ती पनि आयो। अब के गर्ने? फिल्म हेर्ने कि वचन सुन्ने हो? ल, वचन सुने है। ल, 35 पददेखि, 35 पदंनिसें कयाः 38 पद तक थथे च्वयातःगु दु। थुकथं येशूं शहरय् व गांगामय् चाःहिलाः धर्मशास्त्र स्यनीगु छेँय् झायाः स्यनेकने यायां परमेश्वरयागु राज्ययागु भिंगु खँ न्यंकादिल। अले तःतामछि ल्वय् दुपिं मनूतय्त नं लाय्कादिल। मनूतय्गु हुलयात खनाः वय्कःयात माया वन, छाय्धाःसा इपिं जवाः मरुपिं फैचात थें हना मदयाः, हना मदयाः उखेला थुखेला मदयाः च्वन। अले वय्कलं चेलातय्त धयादिल, बाली लयेगु ला यक्व हे दु, बाली लइपिं धाःसा म्हो जक दु। अय्जूगुलिं बाली थुवाःयात बाली लइपिं छ्वया हयादिसँ धकाः प्रार्थना या। परमेश्वरया योजना, परमेश्वरया इच्छा, यूहन्ना 3:16, सकसिनं नं स्यू। परमेश्वरं संसारयात थज्याःगु प्रेम यानादिल, वय्कलं थः याकः काय् येशू ख्रीष्ट छ्वया हयादिल। सुनां सुनां येशू ख्रीष्ट विश्वास याना काइ, व मनूत सुं नं नाश जुइ मखु, तर इमित अनन्त जीवन दु। यदि थ्व वचन झीसं धात्थें विश्वास याना कयागु खः धइगु जूसा, विश्वास याना कयागु, अय्नं अझ झीसं थुइत बांलाक थुइकाः परमेश्वरया मन, इच्छा, परमेश्वरया चाहना, परमेश्वरया दर्शन, गोल झीसं थुइका कयागु खः धइगु जूसा चाहिँ येशू ख्रीष्ट विश्वास मयाःपिं मनूत नाश जुयाच्वंगु दु नि धकाः थुइकाः झीसं सारा संसारय् वनाः, चाहे कभनान्ट फिल्मय् जुइमा, चाहे मेवय् जुइमा, येशू फिल्मय् जुइमा, यक्व फिल्मत दु, सुसमाचार कनेवय् जुइमा, दक्व झीसं न्ह्यागु याना जूसां नं संसारय् च्वंपिं मनूतय्त ख्रीष्ट येशूया विषयलय् खँ कनेमाः। छाय्धाःसा परमेश्वरया वचन खँ मकंकं इमिसं विश्वास याये फइ मखु। न्हाचः धयाच्वंगु पद्धतिं नं फेथ कम्स बाइ हियरिङ धाःगु, झीसं मन्यंकुतले मनूतय्के विश्वास हे वइ मखु। छाय् सी हे मखु, थुइ हे मखु, अय्जूगु कारणं झीसं कनेमाल। यूहन्ना 14:6 पदय् नं छु धाइ? स्वर्गया लागि लँपु, सत्य व जीवन जि हे खः। प्रभु येशू ख्रीष्टं धयादिल। यदि व झीसं विश्वास याना कयागु धात्थें खः, धात्थें थुइका कयागु खः धइगु जूसा चाहिँ येशू ख्रीष्ट छम्ह जक हे स्वर्गय् वनेगु लँपु खः। मेगु लँपु मदु। अय्‌जूगु कारणं मनूत प्रभुयात म्हमस्यूतले इपिं तनाच्वंगु दु, मेगु हे लँय् लानाच्वंगु दु। इमित नं स्वर्गया लँपु झीसं क्यनेमाःगु दु। प्रेरित 4 या 12 य् नं पत्रुसं भाषण याःबलय् छु धाःगु दु? स्वर्गय् क्वय् मनूतय् बिचय् मेगु सुयागु हे नां मदु, तर उद्धारया लागि ख्रीष्ट येशू जक नां दु। यदि थ्व बाइबल पदत दक्व झीसं धात्थें विश्वास यानाः कयागु खः धइगु जूसा, परमेश्वरया मन, परमेश्वरया उद्देश्य, योजना, परमेश्वरया चाहना, व झीसं धात्थें थूगु खः धइगु जूसा, परमेश्वरया इच्छा चाहना छु दु ले? सारा संसारया मनूत नाश मजुइमा, इमिसं अनन्त जीवन कायेमा। थुकिया लागि परमेश्वरं तयाच्वंगु तःधंगु योजना, तःधंगु दर्शन, तःधंगु बोझ कयाः झीत येशू ख्रीष्ट थ्व संसारय् छ्वयाहयादीगु खः। उकिं येशू ख्रीष्टके जक मुक्ति दु धइगु खँ झीसं स्यूगु कारणं यानाः संसारय् च्वंपिं मनूतय्‌सं मुक्ति दु, येशू ख्रीष्ट हे मुक्तिदाता खः धकाः मनूतय्‌सं मथूनि। अय्‌जूगु कारणं झीसं थ्व खँ थुइके बीमाः। व हे खँया लागि, व हे उद्देश्यया लागि, व हे दर्शन पूरा यायेगु लागि येशू ख्रीष्ट थः हे नं, नकतिनि जिं ब्वनागु मत्ती 9 अध्याय 35 पदंनिसें येशू ख्रीष्ट थः हे नं बलिदान जुइ न्ह्यः परमेश्वर पिताया योजना, परमेश्वर पिताया इच्छा, चाहना वइत कयाः थन धयाच्वंगु पति खँ छु ले धाःसा, थुकथं येशूं शहर शहरय्, गां गामय् चाःहिलाः अझ धर्मशास्त्र स्यनीगु छेँय् सभाघर धाइ, न्हापा न्हापाया सभागृह, सभाघर, व सभा याइगु छेँय् यहूदीत मुनाः परमेश्वरयात आराधना याइगु थासय् थासय् नं अन झायाः, छेँय् झायाः स्यनेकने यानाः परमेश्वरयागु राज्ययागु भिंगु खँ न्यंकादिल। परमेश्वरया इच्छा छु खः? परमेश्वरया योजना छु खः? येशू ख्रीष्ट थ्व संसारय् छाय् छ्वयाहयादिल? जि थ्व संसारय् छाय् वयागु खः धकाः नं येशू ख्रीष्टं सारा संसारय् च्वंपिं मनू, शहर शहरय्, गां गामय्, अले सभा याइथाय् नं, अन अन धर्मशास्त्र स्यनीगु छेँय् नं, अन झायाः नं प्रभु येशू ख्रीष्टं थःगु वयागु पति उद्देश्य कनादिल। अथे हे तुं थन धयाच्वंगु दु, येशू ख्रीष्ट हे मुक्तिदाता खः धइगु प्रमाणया लागि वय्‌कलं छु यानादिल ले धाःबलय् थन धयातःगु दु, अले तःतामछि ल्‍वय् दुपिं मनूतय्‌त नं लाय्‌कादिल। न्हापा न्हापा आः नं झी नेवाः पुचलय् जुल, नेवाःतय् गां जक मखु, तर नेपाल देशय् झीसं स्वल धाःसा अचम्मया ज्या मजुइकं मनूतय्‌सं प्रभु येशू ख्रीष्टयात विश्वास याना काये मफु। अय्‌जूगुलिं न्हापा न्हापा, आः थौंकन्हय् स्वयाः न्हापा न्हापा भूतात्मा, बोक्सी आत्मा, दुःख बियाः एकदमै बिरामी जुयाः अज्याःपिं मनूत यक्व प्रभु येशू ख्रीष्टके विश्वास यानाः प्रार्थना याःगु कारणं, लाःगु कारणं यानाः वयाच्वंगु खः। अय्‌जूगुलिं मण्डली नं यक्व बढे जुयाः वनाच्वंगु, वृद्धि जुयाः वनाच्वंगु नं खः। तर थौंकन्हय् भतिचा कम जुयाच्वं। रोगया खँत जुल, भूतात्मा, दुष्टात्मा, बोक्सी आत्मा, त्वपु वइ धाइ, व चाहिँ भतिचा कम जुयाच्वं। तर नं आः तक नं झीत नं परमेश्वरं व शक्ति बियादीगु दु, झीपिं नं परमेश्वर वय्‌कःया ल्यूल्यू वनीपिं चेलात खः, झीपिं नं परमेश्वरया काय् म्ह्याय्‌पिं खः, झीके नं व हे शक्ति दु नि धकाः क्यनेगु लागि आः तक नं झीत परमेश्वरं व शक्ति बियादीगु दु। परमेश्वरं